अस्सलाम वालेकुम, खबरनाक में खुश आमदेद। मैं हूं आपका होस्ट आफ्ताब इकबाल और मेरे साथ आज मेरे मेहमान हैं जनाब वड़ाइच साहब। इनसे गुफ्तगू करते हैं, लेकिन पहले जानते हैं आज का रन डाउन। आज के शो में शामिल है गुड गवर्नेंस का ख्वाब और सख्त गिरी, लम्हा बेफिक्रिया, ज़बान बयान, डमी ऑनलाइन और खबरों पर तबसरा। मगर सबसे पहले बात होगी हमारे मुअज़्ज़ज़ मेहमान जनाब वड़ाइच साहब से। जनाब वड़ाइच साहब, क्या हाल चाल है आपका? बड़ी मेहरबानी, आपने मुझे आज यहाँ बुलाया। क्या आज किते होर जाना सी? और दूसरे नंबर पर मुझसे मेरी खैरियत पूछने का आपका शुक्रिया। क्यों तो डिग पेंदे हो? अच्छा नहीं यार, हमारे बड़े मुअज़्ज़ज़ मेहमान हैं, फिक्रे कट जाएंगे। मजाक काटने से बहुत बेहतर है आप इनकी जुबानें काट दें। ते इन्हां नूं पका के खवा दिओ ताकि इन्हां दे अपने वाली ते ठीक हो जाए। अच्छा सर, हमने आपको आइडिया बुरा नहीं। आपकी पसंदीदा अदाकारा कोरमा कैफ। क्यों जी, कोरमा कैफ पसंद है आपको? ये देखता होगा कोरमा कैफ की फिल्में। मैं तो कोरमा और कोफ्ता पसंद करता हूँ। हीरो कौन है आपका मोस्ट फेवरेट? देखिए, मुझे जो हीरोइन पसंद है। मैं हीरो पूछ रहा हूँ, हेरोइन छोड़े आप। लेकिन मैं हीरोइन बताऊंगा। हीरो मशहूर पसंद है जी, खाना पार्टी कर। वो वाली हीरोइन मुझे ज्यादा कह रहा खाना पार्टी। लेकिन मेरी पसंदीदा हीरोइन वो नहीं, वो वाली है। चढ़ती जवानी मेरी चाल मस्तान, तुम्हें कदर ना जाने राम। पुराना गाना मैं तुदारी जी रब, तुदारी जी रब, तुदारी जी रब, अरे राम, तुदारी जी मैंने रब। ना ये देखा गाना ना सुना कि बहुत पुरानी हीरोइन ते नवी सी, गाना पुराना दोबारा कीता ओही है ना जनाब? नहीं, गाना तो नवा ही सी, पीड़ा पुरानियां सी। क्या गाना तो नया था, पीड़े पुरानी। पीड़े क्या होती है? दर्द। अच्छा ये बताइए, रोजे कैसे गुजर रहे हैं आप? कोलों गुजर गए नहीं रोजे रखते हैं। बड़ी सादतमंदी के साथ रोजे नहीं रख सकता। क्यों? वो वजह है सेहत की वजह से। क्या सेहत की? क्या आप माशाल्लाह हट्टे कट्टे हैं? मगर वो डायबिटिक हूँ। तो डायबिटिक रोजे किसने कहा आपको नहीं रख सकते? अच्छा, फिर क्या हूँ, किस में नहीं रख सकते? आफ्ताब, ये बताएं, शोबिज में तो बड़े स्कैंडल बनते हैं। माशाल्लाह आप इतने खुश शक्ल हैं, कभी कोई आपका स्कैंडल बना? ये क्या सवाल किया आपने? तो और क्या, मैंने आपसे कमेटी मांगी है। अच्छा, नानियां मंगू गल्लां कर देने बड़ाई साहब, बाहर निकली। जी जनाब, कुछ सीरियस बात करें हमारे साथ। आप कीजिए, मैं तो सीरियस बात ही कर रहा हूं। पिछली दफा मैंने आपसे गुजारिश की थी कि आपने लातादाद इंटरव्यूज किए हैं, कोई यादगार इंटरव्यू जो आपको हमेशा याद रहने वाला, आप नॉन सीरियस सा जवाब दे के भाग गए थे। आज मैं मौके से फायदा उठा के फिर पूछना चाह रहा हूँ। अब बात क्यों कि आपने ऐसी कर दी है, तो मैं सच कहूंगा, इत्तेफाक के साथ दोनों इंटरव्यू इन्हीं के मेरे यादगार इंटरव्यूज थे। अच्छा, ये मुझे नहीं आपने बताया। मारूफ टीवी एंकर आफ्ताब इकबाल से मिलने उनके घर पहुंचे। पता चला वो एंजॉय करने मौत के कुएं में गए। फिर उनसे मिलने हम मौत के कुएं में गए, अपना लिबास पहना और शुरू हो गए। मारूफ टीवी एंकर खुसरों का तलफ़ुज़ ठीक कराने में मसरूफ थे। खुसरों का तलफ़ुज़ भी ठीक करवाया और उनके ठुमके भी ठीक करवाए। कि ये ऐसे नहीं होता, ये होता है ऐसे। इब्ने खुल्दून ने अपनी किताब में लिखा है, ठुमका लगाने के 300 तरीके। ए फरंगे डांसर ही अच्छे। इब्ने खुल्दून ये भी लिखता है, जो कौम ठुमका ठीक नहीं लगा सकती वो कभी तरक्की नहीं कर सकती। इस पे मुझे सरदार वल्लभ भाई पटेल की वो बात याद आती है जो उन्होंने नेहरू के कान में कही थी। ख़वातीन और हज़रात, वो बात हम आपको बताएंगे एक ब्रेक के बाद। स्टे विद अस। अच्छा, आपने साइमा खान का भी इंटरव्यू किया था, मशहूर डांसर थी जो। वो इंटरव्यू के बाद आप उसे लेकर दरबार क्यों चले गए थे? किसी माफी दुआन गए इन्हें क्या, जो बाबा मेरा वाकिफ है, मैं उदा भी इंटरव्यू किया है।
नहीं तो दरबार क्यों गए थे? बाबा जी ने फोटो खिंचवानी सी। आफ्ताब माशाअल्लाह इतनी छोटी उम्र में आपने सब इतनी कुछ बड़ी मूछें रख ली। आपने दौलत भी देखी, शोहरत भी देखी, सब कुछ पा लिया, कभी दिल नहीं हुआ अब फौत हो जाऊं? अच्छा जी, मैं क्वेश्चंस लेने लगा हूं ऑडियंस से। जी जनाब। क्वेश्चन ले, मुझे धमकी क्यों दे रहे हैं? मेरा आपसे सवाल है कि आप नाश्ते से पहले कितने पराठे खाते हैं? नाश्ते से पहले? अब किसी को शक नहीं रहना चाहिए, यकीन होना चाहिए कि ये 99 पे काटने वाला लूडो का सांप है। जी जनाब। जनाब फड़ैज साहेब, अगर आप एंकर पर्सन की बजाय अलमास बॉबी होते तो क्या करते? इस तरह के बंदे अपनी शादी पर जाली नोटों की वेलें दे के बाजे वाले से कुट खा रहे हो। अच्छा, ये जो नया शो आपका शुरू हुआ है मेरे मुताबिक, कैसा एक्सपीरियंस? प्रोग्राम तो अच्छा है मगर मेरे ख्याल से उसका नाम अच्छा नहीं। नाम अच्छा नहीं यानी मेरे मुताबिक और क्या होना चाहिए? ਉਹਦਾ ਨਾਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਬਟੇਰੇ ਮੁਤਾਬਕ। यार प्लीज। ਭੁੰਨ ਕੇ ਬਟੇਰੇ ਵਿੱਚ ये ठीक ਉਹ है। ਤੋਂ ਕਿ ਦੂਰ ਨਹੀਂ ਜਰਾ ਨੇੜੇ ਮੁਤਾਬਕ। और खान लगे मैंने ना कुछ छेड़े मुताबिक। हाँ जी। हेलो सर, हाउ आर यू? सर आप खाली वक्त में क्या करते हैं? ये आप हावर यू करके मुझे छेड़ने की कोशिश कर रहे हैं। सर हाल चाल पूछना अच्छी बात वो है। कह रहे हैं हाल फारिग वक्त में बता ही दीजिए कि आप क्या करते ये छीदा समोसे वाले के पीछे चटनी भरदा जी। हम लेते एक ब्रेक, हमारे साथ रहिएगा। यार इंसान बनो, वो बहुत सीनियर एंकर है हमारे मुल्क के। चटनी पाउना गुनाह जी। वेलकम बैक। ख़ुवातीन व हज़रात, आज ज़ुबानो बयान में सबसे पहले है नकल मकानी। नकल मकानी गलतुल आम है और बेतुकी तरकीब है। ये दरअसल नकले मकान है। ਨਕਲ ਮਕਾਨੀ ਹੁੰਦੀ ਮੈਂ ਮਸਲਨ ਮਕਾਨ ਬਣਾਉਣਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰਾ ਨਕਸ਼ਾ ਚੋਰੀ ਕਰਕੇ ਆਪ ਬਣਾ ਲਓ ਤੇ ਉਹ ਨਕਲ ਮਕਾਨੀ। यानी नकल ला हौला वला कुव्वत। कि शैतान का घर बन रहा। और मकतबा फिक्र, मकतबा फिक्र भी गलत है। ये मकतबे फिक्र होता है, स्कूल ऑफ थॉट। मकतबा फिक्र का क्या ताल्लुक है इससे? मकतबा कहते हैं किताब से कि किताबों की जैसे शॉप होती है, एक छापा खाना के लिए इस्तेमाल हो सकता है, जहां किताबत होती है, जहां तब्बात होती है, जहां पब्लिशिंग होती है। यानी मकतबा जदीद आप कह सकते हैं, मकतबा दानिश आप कह सकते हैं, लेकिन जहां स्कूल ऑफ थॉट का ताल्लुक है, मकतबा फिक्र नहीं कह सकते, मकतबे फिक्र कहते हैं। क्योंकि मकतब इज फॉर स्कूल। जब आपने स्कूल ऑफ थॉट कहना है तो फिर मकतबे फिक्र कहा करें, मकतबा फिक्र ना कहा करें। यह बहुत बड़ी हिमाकत है, यह गलतुल आम नहीं है, यह बाकायदा हिमाकत है। अच्छा जी, अगला लफ्ज है मुतवफ़ी। मुतवफ़ी गलत है, यह मुतवफ़ा का गलतुल आम है। यहां पे इसके ऊपर फे खड़ी जबर आ है। मुतवफ़ा यानी इस्तीफा जिस तरह लिखते हैं वो इस्तीफा गलत है, वो अलिफ से है। और ये जिस तरह मुसम्मी को मुसम्मा बनाया गया है, मुसम्मी गलत है, हमने करेक्ट करवाया था चंद रोज पहले। मुसम्मा ਮਤਵਫਾ ਰਹਿਣ ਦੇ ਜਨਾਬ ਭਾਰਾ ਪੈਂਦਾ ਹੈ। ਹਕੀਮ ਸਾਹਿਬ ਹੁਣ ਜਦੋਂ ਫੌਤ ਹੋਣਗੇ ਯਾਨੀ ਜਦੋਂ ਸਾਇਲੈਂਟ ਹੋਣਗੇ ਸਿੱਧਾ ਕਹੋ ਮਰ ਜਾਗਾ ਜਦੋਂ। ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਮੌਤ ਆ ਜਾਏਗੀ ਮੈਂ ਜਦੋਂ ਫੁੜ ਕੇ ਮਰ ਜਾਗਾ। ਯਾਨੀ ਮੈਂ ਕੁੱਤੇ ਦੀ ਮੌਤ ਮਰਾਂਗਾ ਜਦੋਂ। ਮਤਵਫੀ ਠੀਕ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਨਾ ਤੂੰ ਮੇਰੀ ਜਾਨ ਲੈਣ ਦੇ। ਨਹੀਂ ਇਹ ਲੱਗਣਗੇ ਮਤਵਫੀ ਜੀ। ਮਤਵਫਾ ਤੇ ਵੱਡਾ ਹੁੰਦਾ ਨਾ, ਵੱਡੇ ਮੂੰਹ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਮਰੇ ਕੋਈ। ਇਹ ਜਨਾਬ ਚਲੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲਾ ਲਾ ਥੋੜਾ ਮੁਤਵਫਾ ਕਰ ਲਓ ਇਹਨਾਂ ਨੂੰ। मुझे यही डर था, बड़े मुंह का नाम लिया तो मैंने लाहौल वाला कुव्वत पढ़ ली। ਸਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਚੋਂ ਕੱਢ ਦਿਓ, ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਜਬਾੜੇ ਦਰਦ ਕਰਾਤੇ ਨੇ। ਏਡੇ ਮੁਸ਼ਕਲ ਲਫ਼ਜ਼ ਸਾਨੂੰ ਹੁਣ ਘਰ ਨਹੀਂ ਵੜਨ ਦਿੰਦੇ। ਹਜੇ ਤੈਨੂੰ 2 ਹਫ਼ਤੇ ਹੋਏ ਨੇ, ਅਸੀਂ ਸਾਲ ਕੱਢਿਆ ਹੈ। ਮਤਵਫੀ ਲੈ ਕੇ ਨਾ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਸੌਂਫ ਪਾ ਕੇ ਤੇ ਉਬਾਲਾ ਦੇ ਕੇ ਮਤਵਫੀ ਇੱਥੇ ਬਣ। ਕਾਲੀਆਂ ਮਿਰਚਾਂ ਪਾਉਣੀਆਂ ਨੇ। ਉਹ ਤੇਰੀ ਮਰਜ਼ੀ हकीम ਹੈ। के पास सिर्फ एक नुस्खा है। ਹਰ ਚੀਜ਼ हर ਬੰਦੇ ਲਾ चीज में वही नुस्खा। हकीम साहब नुस्खा ही चेंज कर लें कोई। ਨਹੀਂ ਹੁਣ ਕਾਲੀਆਂ ਮਿਰਚਾਂ ਪਈਆਂ ਚੇਂਜ ਕੀਤਾ। ਮਤਵਫੀ ਹੁਣ ਆਤਾ ਇਹ मतवफ़ी नहीं है, मतवफ़ा। ਮਤਵਫਾ। ਉਹ ਜਾ 10 ਰੁਪਏ ਦਾ ਮਤਵਫਾ ਬਣ ਲਿਆ। 10 ਰੁਪਏ ਹੋ ਗਏ।
ठंडा करना है फारसी च बर्फ नूं कहंदे ने मतवफा अच्छा मतवफा और चलो इधर से मुतवफा हो। अच्छा अपना हकीम साहब अगर ज्वाइंट च मतफफा पा लो ते बहुत गर्म हुंदा ओए होए जुल्फकार मिर्जा ने वही खादा जनाब ते हुण तक मतवफा होए फिरने ने सच्चे मोती मतवफा ते सलाजीत गलगेत वाली साइड तो मिल रहे गिलगित क्या होता है? नवा सोटा होने लग गया मारो जनाब मारो तोड़नी भी कर लो गिलगित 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 गमदनी साहब गमदनी साहब गमदनी साहब गमदनी साहब गमदनी साहब ये क्या कर रहे हो? ਇਹਨੂੰ ਗਿਲਗਤ ਲੜ ਗਈ ਹੈ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਕੋਲ ਨਹੀਂ ਲਿਆਉਂਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਗਿਲਗਤ ਚਿਮੜ ਜਾਂਦਾ अच्छा जी इससे आगे है शोरो गुल। शोरो गुल भी गलत है। शोर गुल इसमें वाव गैर जरूरी है, इजाफी है, टेक्निकली इसमें वाव आ नहीं सकता। क्यों जी उधर पेच कसने पैंदे बॉस एक गुल वो भी तो था जो टीपू सुल्तान की फिल्मों में तलवार चलाने के बाद आवाज आती थी गुल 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 सुल्तान टीपू कूच करो रजिया सुल्ताना तगड़स तगड़ा तगड़स तगड़ा तगड़स तगड़ा रजिया सुल्ताना कब का कैरेक्टर है? रजिया सुल्तान बहुत पुराना कैरेक्टर है मगर घोड़ा तो कौन ले आया ना वैसे वो घोड़ा भी जो तुम कंफ्यूज कर रहे हो ना वो रजिया सुल्ताना का नहीं था। अच्छा रानी झांसी का था। याद आया कि घोड़े नु खरखरा करते सन रानी झांसी जिन्हें सानू झांसा दिता सी झांसी की रानी झांसी की रानी हाँ जी कोई और कट के बहुत झांसी की रानी बच्चे ने पसंद करते नहीं है भाई जी देखो तो ये नवी आई झांसी रानी लाके सब और बहुत बड़ी हेरोइन है वो हमारी। उसने झांसी की रानी हकीम साहब ने खांसी की रानी खांसी की रानी दमे का शहजादा खांसी की रानी नहीं काली खांसी की रानी झांसी की रानी बनाने वाले काली खांसी अपना पैगाम देते हैं काली खांसी की रानी हकीम नाम ही काफी है तेरी की डिश ये डिश ना किया करें और जी इन्हें लगी ना भी करन तो निकल जाती डिश के साथ तो मेरी ट्यूनिंग हुई भी है। तो ये डिश बनाने वालों ने आपको डिश बनाने वाले अपना पैगाम देते हैं हमारी LNB लीजिए जी टीम बी बनाने वाले आप पैगाम देते हैं 4 माह का हुआ मुस्कुराने लगा कह के लगाने लगा मूछें निकालने लगा बड़ी बड़ी मूछों से वट लगाने लगा हमें कूरियां मारने लगा। ये किसकी बात कर रहे हो? वो कर रहा हूं किसी की बात वो का एक बंदा है 4 माह का हुआ मुझे निकालने लगा मुझा की जेब चो कटने We'll take a break. Stay with us. वेलकम बैक। ख़वातीनो हज़रात, आज हमारी गुफ्तगू का मौजू है गुड गवर्नेंस और इस तनाजुर में हम बात करेंगे कि हमारे मसाइल क्या हैं और तारीख के सफर में हम चलेंगे हजरत उमर रजी अल्लाह ताला अन्हो के दौर में और डिस्कस करेंगे कि आखिर क्या वजह थी कि उनका दौर आज भी मिसाली दौर समझा जाता है। जो सबसे अहम बात है इस हवाले से वो ये है कि गुड गवर्नेंस और सख्त गिरी ये हैंड इन हैंड टुगेदर चलते हैं, इकट्ठे चलते हैं। नरमी, रू रियायत और किसी किस्म का जो प्यार मोहब्बत है हुक्मरान की तरफ से अननेसेसरी सिफारिश है फॉर इंस्टेंस, वो गुड गवर्नेंस का कत्लेआम है। गुड गवर्नेंस हो ही नहीं सकती अगर आप एक साले, सख्त गिर और पावरफुल हुक्मरान नहीं है। पावरफुल से मुराद सियासी कुव्वत नहीं है, कन्विक्शन है, अपनी कन्विक्शन। हम इनके दौर के चंद वाकयात 3 गैर मुस्लिम मुर्रिखीन के हवाले से बयान करेंगे। एक है विलियम म्योर, उसकी किताब है द कैलिफेट, इट्स राइज, डिक्लाइन एंड फॉल। और दूसरा मुसन्निफ है फिलिप हिटी, ये मेरा बड़ा फेवरेट मुसन्निफ है, हिस्ट्री ऑफ द अरब्स इसकी किताब है अगर आप कंसल्ट करना चाहें। और फिर एक शाहकार किताब गिबन की द डिक्लाइन एंड फॉल ऑफ द रोमन एम्पायर। ये 3 किताबें हैं जो जब भी जिसको भी मौका मिले ये कंसल्ट कीजिए, आपको महसूस होगा कि ये तीनों, अच्छा इनमें से खास तौर पर विलियम म्योर सख्ती करता है इस्लाम के हवाले से, गैर जरूरी तनकीद का इर्तकाब भी करता है, लेकिन ये तीनों मजबूर थे हजरत उमर फारूक रजी अल्लाह ताला अन्हो के दौर को एडमिनिस्ट्रेशन के हवाले से सुनहरी दौर कहने पर। तकरीबन 4 लाख
मुरब्बा किलोमीटर्स का इलाका था जो हजरत उमर फारूक रजी अल्लाह ताला अन्हो के जेर इंसराम था, और उसमें लगातार इजाफा होने के बावजूद मजाल नहीं कि एडमिनिस्ट्रेशन पर इनकी गिरफ्त एक लम्हे के लिए भी, एक दिन तो बहुत बड़ी बात है, एक लम्हे के लिए भी कमजोर पड़ी हो। और उसकी वजूहात भी इन राइटर्स ने उसका जस्ट जो निकाला है, जो एक स्टडी की है, केस स्टडी करके, वो 3 मेजर चीजें बयान की हैं। नंबर 1, सेल्फ अकाउंटेबिलिटी, खुद एहतसाबी का बड़ा अमल दखल है हजरत उमर फारूक रजी अल्लाह ताला अन्हु की एडमिनिस्ट्रेशन में, और उसका आगाज उन्होंने अपने घर से किया, और जिसमें एक बहुत बड़ी मिसाल उनके साहबजादे की है, जिन्हें कोड़े मारने की सजा सुनाई गई। तो कहा यह जाता है कि नहीं, ये खदशा लायक था कहीं मेरा बेटा होने की वजह से उनके साथ रू रियायत ना हो रही हो, तो ही मेड श्योर कि वो कोड़े उन्हें लगे, और वो कोड़े उन्होंने खुद लगाए। ये एक ऐसी हैरत अंगेज मिसाल है कि शायद ही एडमिनिस्ट्रेशन की दुनिया में आपको कोई ऐसा एक फर्द नजर आए जिसके यहां इस तरह की मिसाल मौजूद हो, और उसका रिजल्ट आपके सामने है। दूसरी एक बहुत अहम बात, एक सुनहरा उसूल जो वज़ा कर दिया खलीफा सानी रजी अल्लाह ताला अन्हु ने, वो ये था कि दौरान हुकूमत यानी गवर्नेंस के साथ साथ आप जाती कारोबार नहीं कर सकते। ये बात तय थी, ये मुमकिन ही नहीं था कि आप, हत्ता के 1-2 गवर्नर्स की शिकायत आई तो उनकी ना सिर्फ सरजनिश की गई, उन्हें सजा भी दी गई, मुअत्तल किया गया कि आप खुद कारोबार कर रहे हो, तुम कारोबार सल्तनत चलाओगे, कारोबार हुकूमत चलाओगे या जाती कारोबार चलाओगे। और गवर्नर का तकर्रर करते वक्त उसकी अमानत, दयानत और सलाहियत के साथ साथ यह शर्त भी लाजिम होती थी कि वह अपनी मनकूला और गैर मनकूला जायदाद डिक्लेयर करे, बताए कि उसके पास क्या कुछ है, और जब वो अपने ओहदे से फारिग होता उसे ये एक एक चीज बताना पड़ती थी कि उसमें किस हद तक इजाफा हुआ है। और बड़ी बड़ी मिसालें मौजूद हैं कि ऐसे ऐसे गवर्नर्स जो किसी ना किसी हवाले से इनडायरेक्टली, डायरेक्टली तो किसी की जरूरत नहीं थी, लेकिन इनडायरेक्टली भी अगर कोई कारोबार करने का मुर्तकब हुआ तो उसे कड़ी सजा मिली। और इस काम के लिए मोहम्मद बिन मसलमा अंसारी रजी अल्लाह ताला अन्हु बड़े बरगजीदा साहबी थे, उन्हें मुहतसब मुकर्रर किया गया। तीसरी चीज जो इंतहाई अहम है, यही इसी हवाले से एक जो सुनहरा उसूल है, वो है कानून सबके लिए यकसा। ये नहीं कि कानून इसके लिए एक है और किसी और के लिए, ये खुद एहतसाबी से थोड़ा सा इसका एक ब्रॉडर स्पेक्ट्रम में अगर देखें तो इन्होंने मिसालें कायम की। सैफुल्लाह का लक़ब पाने वाले अजीम सिपा सालार खालिद बिन वलीद रजी अल्लाह ताला अन्हो की मौजूली एक बहुत बड़ी मिसाल है, और उसके साथ साथ मशहूर सहाबी साद बिन अबी वक्कास रजी अल्लाह ताला अन्हो को कूफा की गवर्नरी से मुअत्तल किया गया। फिर एक बहुत मालदार साहबी थे अयाज बिन गनम, ये मिस्र के गवर्नर थे, और इनके बारे में मशहूर था कि ये रेशम के कपड़े पहनते हैं, बड़ी हेडोनिस्टिक जिंदगी गुजारते हैं। तो इनकी सरजनिश की गई और इन्हें मुअत्तल किया गया। फिर फातेह मिस्र अमर बिन आस रजी अल्लाह ताला अन्हु, उनके बेटे के ऊपर इल्जाम लगा कि इसने एक गैर मुस्लिम पर तशद्दुद किया है और बुरा भला कहा है, उसे उसके बाप के सामने सजा दी गई। मजीद डिटेल आप जानना चाहें तो मोहम्मद हुसैन हैकल की किताब उम्र फारूक बड़ी लाजवाब किताब है, और ये हसनैन हैकल नहीं है, हसनैन हैकल एक और कैरेक्टर है। और अब आइए इसके डार्कर एस्पेक्ट की तरफ थोड़ा सा इसे कंपेयर कीजिए। क्या आपके मुल्क में इस वक्त खुद एहतसाबी का कोई थोड़ा सा एलिमेंट, कोई शायबा, कोई रत्ती भर खुद एहतसाबी मौजूद है? क्या कानून सबको एक ही नजर से देख रहा है? हर कानून मौजूद है आपके मुल्क में, यह नहीं कि कानून ही नहीं है, कानून मौजूद है, उस पर अमल दरामद नहीं होता। और इसके साथ साथ ये देखिए कितने सियासी लोग हैं जो जाती कारोबार नहीं कर रहे, कितने हुक्मरान हैं जो सियासत खुद नहीं कर रहे या उनके खानदान वाले दोनों हाथों से, मैं ये नहीं कह रहा लूट रहे हैं, वो तिजारत जरूर कर रहे हैं। तो जनाब, तिजारत और हुकूमत जब यकजा होते हैं, खुद एहतसाबी और एहतसाब जब ताकि निसियां पे जा पहुंचता है, जब किस्सा पारीना हो जाता है, तो अंजाम वो होता है जो आज आपकी मुमलकत का है
اور اس پہ کسی سے گلا شکوا کرنے کی کوئی ضرورت نہیں. کسوٹی آپ کے سامنے ہے. ان تینوں سنہری اصولوں کو ہر روز غور سے دیکھا کریں, اپنے آپ کو دیکھا کریں, اور پھر اس بات پہ شرم کیا کریں کہ یہ ہمارے نمائندے ہیں, انہیں ہم نے الیکٹ کیا ہے اور ہم خاموش بیٹھے ہیں, ہم کچھ نہیں کر پا رہے. ہماری بیوروکریسی کیا کر رہی ہے؟ ہمارے سابق جرنیل ابھی چند دن پہلے ان کے بارے میں پبلک اکاؤنٹس کمیٹی نے سفارشات دی ہیں کہ ان کے اوپر کرپشن کا الزام ثابت ہوتا ہے, انہیں ٹرائی کیا جانا چاہیے. اور کس طرح ہم پردہ پوشیاں کرتے ہیں ایک دوسرے کی. یہ پالیٹیشنز, یہ حکمران, یہ رولنگ کلاس جس کی اکثریت سپائن لیس ہے اور جس نے ہماری قوم کو سپائن لیس کر کے رکھ دیا ہے, یہ کبھی اپنے آپ کو کمپیئر کر کے تو دیکھیں ذرا. اور میں ہمیشہ گزارش کرتا ہوں کہ آپ اگر کچھ نہیں بھی کر پاتے تو کم از کم دل سے انہیں برا ضرور کہیں. خواتین و حضرات, we'll take a break, stay with us. ویلکم بیک. خواتین و حضرات, آج لمحہ بے فکریہ میں ہم بات کریں گے پنجاب انسٹیٹیوٹ آف کارڈیالوجی سے متعلق, اور اس حوالے سے آج ہمارے ایکسپرٹ پینل پہ ایک صاحب موجود ہیں. یہ ہمیں مسئلہ بتائیں گے اور پھر ہم گزارش کریں گے ارباب اختیار سے کہ اس کا سدباب فوری طور پہ کیا جائے. جی جناب, پرابلم پہلے آئیڈینٹیفائی کریں کیا ہے. میں 2 مہینے پہلے میں اپنے پرابلمز کے سلسلے میں نے ان سے ٹائم لیا. جب ہم وہاں ہاسپٹل گئے تو وہاں ہم نے فزیو تھراپی تھی میری, اور اس کے بعد جو ہے میرا ٹیلیم تھا. تو اس سے پہلے وہ ایک انجیکشن دیتے ہیں جو تقریباً 2-3 گھنٹے بعد آپ کو دوبارہ تھیلیم کے لیے جانا پڑتا ہے. وہ ریڈیشن کا انجیکشن ہوتا ہے اور اس میں یہ بڑی احتیاط ہوتی ہے, اور اس کے لیے وہاں یہاں سٹکر لگا دیتے ہیں کہ جس کو یہ انجیکشن دیا گیا ہے اس کے نزدیک کوئی نہ آئے, تقریباً 24 آورز. لیکن جب ہم باہر آگے میں بیٹھا ہوں تو میں نے دیکھا کہ جس جگہ کے اوپر سارے لوگ ایمرجنسی بیٹھے ہیں وہیں ہمارا بیٹھنا ہے, اور اس میں بچے, بوڑھے اور مطلب لیڈیز جن کو سختی سے منع ہے کہ 24 آورز آپ کے نزدیک کوئی نہ آئے. لیکن وہاں کوئی روکنے والا نہیں ہے, کوئی کہنے والا نہیں ہے, اور کوئی ڈاکٹر صاحبان وہاں توجہ نہیں کرتے. حالانکہ اسی جگہ کے بالکل ساتھ جو پہلا کمرہ ہے وہ وہاں کے جو انچارج ہیں ڈاکٹر اظہر صاحب, ان کا کمرہ ہے. اور ڈاکٹر اظہر صاحب, میرا خیال ہے کہ اگر وہ 10 گھنٹے وہاں رہتے ہیں تو 8 گھنٹے وہ اپنے کمرے میں رہتے ہیں اور وہاں اپنے پرائیویٹ پیشنٹ کو دیکھتے ہیں. اور وہ اتنا رش ہوتا ہے کہ وہ 1 منٹ کے لیے جو ہے وہ اپنے دوسرے پیشنٹ کو دیکھ کے آتے ہیں, اور 10 منٹ جو ہے وہ وہاں بیٹھ کر لوگوں کو دیکھتے ہیں, اور وہاں سے وہ ہر وقت گزرتے ہیں. لیکن کبھی میں وہاں تقریباً کوئی 8 گھنٹے رہا ہوں, میرا نہیں خیال کہ انہوں نے کبھی کسی کو آگے یہ روکا ہو کہ جناب. حالانکہ ڈاکٹر اظہر بڑے سمجھدار اور بڑے سینئر ڈاکٹر ہیں. ہم گزارش کریں گے ڈاکٹر اظہر صاحب سے بھی اور حکومت سے بھی کہ بظاہر یہ بہت معمولی مسئلہ ہے, لیکن اگر دیکھا جائے تو اس کے ریپرکاشنز, اس کے مضمرات بڑے گمبھیر ہو سکتے ہیں, اسے کنٹرول کیا جائے. بڑی مہربانی آپ کی. خواتین و حضرات, ہم چلتے ہیں ڈمی میوزیم اسلام آباد اور بات کرتے ہیں پی ایم گیلانی کی ڈمی سے. السلام علیکم سر. ایک لڑکی تھی انجانی سی, اچھا, ایک لڑکے پہ وہ مرتی. اچھا, یہ گانا سنان دے ہو کہ اطلاع دین دے ہو؟ جب بھی ملتی تھی اس کو اکثر پوچھا کرتی تھی کہ یہ پیار کیسے ہوتا ہے. ملا لکھا رہے ہیں, یہ پیار تیرا پیو لکھا رہا ہے. اب یہ گستاخی ہوئی, میں واپس شروع ہو جاؤں گا نئے سرے سے کہ یہ پیار کیسے ہوتا ہے. جی سر. اور میں صرف یہی کہہ پاتا تھا, ہم کو ہمیں سے چورا لو, پیچھو کوئی رسی بنن دیا, پہ کہیں تم چھوپا لو. بڑے بڑے گانے سنے نے, دمے والا گانا پہلے. جی سر پلیز. اور چپ کر جاؤ, پلاسٹک دیا خسریا. ایک لڑکی تھی انجانی سی. نہیں سر نہیں, ہم ہی سے چرا لو سے تھی. ہو گئی چوری, ہو گئی. دوبارہ سنو, غلط ہو گیا نا, بیچ میں نہیں کرو. شاہ جی چرا لو تو آج کل انٹرویو پا گیا ہے. انٹرویو, اوف اللہ, انٹرویو پا خیال ہے, ٹرینڈ کر دیے یہ کبوتریاں آپ. تو ایک لڑکی تھی انجانی سی, ایک لڑکے پہ وہ مرتی تھی. جب بھی ملتی تھی اس سے اکثر پوچھا کرتی تھی یہ پیار کیسے ہوتا ہے, کہ یہ پیار کیسے ہوتا ہے. اور میں صرف یہی کہہ پاتا تھا. ایکسپریشن چیک کر رہے یہ دیکھو. اور میں یہاں پہ پاز ہے,
اور میں بہت اچھے. میں صرف یہی کہہ پاتا تھا हमको हमी से चुरा लो. شاہ جی اپنا گانا ڈاکٹر نے دکھاؤ تانوں دوائی لکھ کے دے دے. جی شاہ صاحب تھینک یو ویری مچ. اس لیے تھینک یو. بس بہت شکریہ. وہ ابھی اصلی چیز تو رہتی ہے. شاہ صاحب پلیز ٹائم بہت تھوڑا ہے. پھر وہی بات. پیارے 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 تارے بنا لاگے نہیں مارا جیا رے. واہ واہ جڑے تواڈے اللہ والوں سر لگدے نے نا اوندا بڑا مزہ آندا جناب. اللہ والوں نہیں میں محنت کی ہے. اچھا جی چھوڑو پھر شروع سے آؤں گا. نو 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 پلیز. ٹیوں میں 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 پیارے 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 پیارے. شاہ جی اسی اٹھ گئے اگلا محلہ پھیرا ہن. نارے پہ نہ لاگے نہیں مارا جیا رے. شاہ صاحب آپ روزے جگایا کریں بہت اچھا کام ہے. تم جو مرضی کر لو ہمارے قدم ڈگمگا نہیں سکتے. ہم لیتے ہیں ایک بریک ہمارے ساتھ. سنو یہ نہیں کوئی نہیں بریک. اللہ کی قسم غصے میں آ جاؤں گا میں. آپ ہی ایک تو شکر کرو کہ میں اتنی لفٹ کراتا ہوں تمہیں. اچھا سر پلیز. لو جی پاجن. یہ کیا ون مین شو شروع ہو گیا؟ جی جی ایک سائڈ پہ میرے آرکیسٹرا ہے. اچھا آؤ نے سوٹی ماری کے لطیفہ بھی سناؤں لگے. اب یہ جب میں کروں گا نا تڑتم تو مطلب ہے یہاں پر ڈرم بجا ہے. اچھا اچھا سنیں پہلے تالیاں بج رہی ہیں. تاڑیاں بجی نے کہ بلی ٹرک تھلے آئی. آپ سب کی بھرپور تالیوں میں استقبال کیجئے گا جناب شاہ صاحب کی ڈمی. تم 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 تم. لو جی بھجن یہ جو لوگ ارینج میرج کرتے ہیں تو یہ لوگ زندگی بھر لڑتے رہتے ہیں. تم لافٹر دو. اچھا اے لڑن دا میوزک ہے جی تڑدم تو سن مارے ایک دوجے نے. نہیں ابھی پنچ لائن نہیں آئی نا. اچھا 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 سنو یہ جو لوگ ارینج میرج کرتے ہیں یہ ساری زندگی لڑتے رہتے ہیں. ارینجڈ میرج کہیں ارینج. لو بیچ میں تلفظ خراب کر کے ایسی کی تیسی کر دی میرے جوک کی. تو اسے شروع تو سنا لو خیر. نہیں نہیں سر نہیں. ارینج میرج. تڑدم سے آتا ہوں. چلو تو تڑدم. اچھا یہ جو لوگ ارینج میرج کرتے ہیں تو یہ زندگی بھر لڑتے رہتے ہیں. تڑدم. اور یہ جو لوگ لو میرج کرتے ہیں. اچھا میں ایک گزارش کرنا چاہتا ہوں. فضول سے مقام پہ تڑدم کا تک کیا تھا؟ تڑدم تو سٹارٹ میں آیا نا. آگے آیا تم تم پک. یہ سنو تو لو جی پاجن یہ جو لوگ ارینج میرج کرتے ہیں تو یہ تو زندگی بھر لڑتے رہتے ہیں. اور یہ جو لوگ لو میرج کرتے ہیں تم تم پک ہوندی ہے نا نال بھی کتیاں والی ہے پر وہ دستے نہیں. اللہ قرلام پہ گیا. لو جی شاہ جی اڈن لگے نے میرا خیال اوپر نو نکل پہ. کیسا لافٹر آیا آپ ہی. ہم لیتے ہیں ایک بریک ہمارے ساتھ. میرے جوک پہ لافٹر آیا نا. ہاں جی ویلکم بیک. جی ایک سروے رپورٹ سے پتا چلا ہے کہ چنیوٹ میں 50 ارب ڈالرز مالیت کا لوہا کئی برسوں بعد بھی نہیں نکالا جا سکا. ذخائر 30 سال کب دریافت ہوئے؟ نہائلی نااہلی ہندی نااہلی کی ہو. نااہلی کیوں؟ جی ڈیوٹی نے کہ قتل دینا یا نہیں انہوں رشوت دے دیو. کیا لفڑ بھی کروڑ روپیہ اکلٹن دے سامنے. اربوں ڈالرز کا لوہا ہے آپ کروڑ روپے رشوت کی بات کریں. کروڑ روپیہ تو آج پٹواری نہیں لیتا. حکیم صاحب آجی تھا 250 جو بیاہ ہو گیا سی. اپنے نکاح تے مولوی صاحب نے روپیہ دیتا نال گارڈ لے کے گئے گھر چھڈن. 1 روپیہ ہاں اتنی قیمت سے کان پھڑ لا پانڈ ہو کے نہیں پھکی گل کی. نہیں اس زمانے میں 1 روپیہ بڑی چیز ہوتی تھی. میں 300 سال پرانا یہ تو تسی کل دی گل دس رہے. سر ساڈی حکومت اتنی جاہل کیوں ہے مینوں یہ دسو صرف. میں بھی جاننا چاہتا ہوں یہ میرے علم میں بھی اضافہ کرو کہ کیوں اتنی جاہل ہے یہ دنیا کی. اچھا یہ واحد یہی حکومت نہیں ہے پچھلی 10 حکومتیں. بات اس نے 30 سال پرانی کی ہے کہ 30 سال پہلے ڈسکور ہو گئے تھے. نہ صرف یہ بلکہ سینڈک بلوچستان میں ریکو ڈیک یہ سارے ویسے کے ویسے. ایون تھر کول جو ہے وہ ابھی تک یوٹیلائز نہیں ہو سکا. ہاں جی
एक रिपोर्ट के मुताबिक मस्कत में 700 मेहमान शादी में इनवाइट करने पर दूल्हा फकीर हो गया। बहुत अच्छे तो होटल वाले ने बन लिया ਉਹਨੂੰ ਬੰਦਾ ਪੁੱਛੇ 700 ਬੰਦਾ ਲੈ ਗਿਆ ਵੋਟੀ ਲੈਣ ਜਾਣਾ ਕਬਜ਼ਾ ਲੈਣ ਚੱਲਾ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ 700 ਬੰਦਾ ਸੀ ਰੋਟੀ ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਤੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਇਜਾਜ਼ ਬੱਟ ਸੀ ਕੱਲਾ ਹੀ ਮੁਕਾਬਲਾ ਹੋ ਗਿਆ 700 1400 ਹੋ ਗਿਆ ਨਾ 1400 ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਸਹੀ ਤੇ ਲਾੜਾ ਤੇ ਆਪੇ ਹੀ ਫੜਿਆ ਜਾਣਾ ਸੀ ਭਾਈ अगर एजाज बट खुश खुराक है ਤੁਹਾਡੇ ਜਿੰਨਾ ਨਹੀਂ ਜਨਾਬ ਤੁਹਾਡੇ ਦੇ ਪੈਰਾਂ ਵਰਗਾ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋ ਹਾਂ ਮਾਂ ਨਾ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਜਿਹੋ ਜਿਹਾ ਹੈਜ਼ਾ ਫੂਡ ਪੋਇਜ਼ਨ ਤੁਹਾਨੂੰ ਹੁੰਦਾ ਕਿਸੇ ਦੀ ਕਿਸਮਤ 'ਚ ਨਹੀਂ ਜਿਵੇਂ ਦੁਨੀਆ ਗੱਲ ਨਹੀਂ ਦਿਲ 'ਚ ਰੱਖਦੀ ਇਸ ਨਾਲ ਭੁੱਖ ਦਿਲ 'ਚ ਰੱਖਦਾ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤੇ ਇਜਾਜ਼ ਬੱਦ ਦੋ ਢਕਾਰਾਂ ਦੀ ਮਾਰ ਸੀ दूध पीता बच्चा है ਤੁਹਾਡੇ सामने बिस्मिल्लाह भी नहीं पढ़ते तो इन्ना खाई दे माह रमजान में मुनाफा खोरी के हवाले से पाकिस्तान इस साल भी दुनिया में नंबर 1। ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ ਰੋਜ਼ਿਆਂ ਦੀ ਮੁਨਾਫਾ ਕੋਈ ਤਿਉਹਾਰ ਆਵੇ ਸਹੀ ਸਾਡੀ ਕੌਮ ਤੇ ਲੱਭਦੀ ਕੋਈ ਚਾਂਸ ਮਿਲੇ ਅਸੀਂ ਛਿੱਲ ਲਾਈਏ ਨਾ ਚਲੋ ਸ਼ੁਕਰ ਇੱਕ ਕ੍ਰੈਡਿਟ ਰਹਿ ਗਿਆ ਸੀ ਉਹ ਵੀ ਸਾਨੂੰ ਮਿਲ ਗਿਆ पूरी दुनिया में जो ही माह रमजान आता है कीमतें नीचे चली जाती हैं, स्टेबल हो जाती हैं, लोग मुनाफा खत्म कर देते हैं अपना, सिर्फ कार्य सवाब समझ के ये तिजारत करते हैं और ये ऐसा कम वक्त माशरा है, पता नहीं अज़ाब इलाही से भी नहीं डरता कि ये उसको मल्टीप्लाई कर देते हैं कई गुना। अच्छा रमजान जी केड़ी चीज सस्ती हुंदी? बेईमानी सस्ती, अच्छा अपना करप्शन सस्ती, अच्छा और कानून सस्ता हो जाते हैं 20 रुपए भी ले लेंगे जी। हाँ जी हाँ जी 20 रुपए नाल एक समोसा ले लेंगे। हाँ जी रोजा नहीं खोलना ਹੁੰਦਾ ਸਟਾਫ ਤੇ ਪੁਲਿਸ ਵਾਲੇ ਵੀ ਏਡੇ ਤੇਜ਼ ਨੇ ਇਹ ਕਹਿ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਤਾਂ ਤਰਸ ਪਾਉਂਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਦੁਪਹਿਰਾ ਰੱਖਿਆ ਸਾਡੀ ਮਦਦ ਕਰੋ। खबर है कि इख्तियारात और महकमे सूबों को मुंतकिल करने के बावजूद वफाकी काबीना का साइज जू का तू है। ਕਬੀਨਾ ਦਾ ਸਾਈਜ਼ ਛੋਟਾ ਕਰਨਾ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਪੈਣਾ, ਜਿਹੜੇ ਉੱਤੇ ਬੈਠੇ ਉਹਨਾਂ ਕੋ ਆਪਣੇ ਪੇਟਾਂ ਦੇ ਸਾਈਜ਼ ਛੋਟੇ ਕਰਨ। ਮੈਨੂੰ ਹੀ ਮਾਰੀ ਜਾਂਦੇ ਆ ਵੇਲਾ ਬੈਠਾ ਇਹਨੂੰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਉਧਰ ਵੇਖ ਨਵੀਦ ਕਮਰ ਸਾਹਿਬ ਮੁੱਛਾਂ ਤੇ ਵੇਖ ਖੱਬੀ ਮੁੱਛ ਠੀਕ ਕਰੋ ਨਵੀਦ ਸਾਹਿਬ 5 ਮਿੰਟ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਰਹਿਣ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਕੂਲ ਛੱਡਣ ਜਾਣਾ। ਉਧਰ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਤੇ ਵੇਖ ਰੋਜ਼ਾ ਖੁੱਲ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਨਹੀਂ ਖੁੱਲਣ ਡੀਆਂ। ਹਾਏ ਹਾਏ ਵੇਖ ਸਮੋਸਾ ਫੜ ਕੇ ਤੇ ਇੱਥੇ ਰਗੜਨ ਲੱਗ ਪਏ ਨੇ। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਸਮੋਸੇ ਦੀ ਬੌਲਿੰਗ ਕਰਾਉਣ ਲੱਗੇ ਨੇ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕੈਚਅਪ ਲਾ ਲਓ ਜਰਾ ਸਵਿੰਗ ਹੋ ਜਾਏਗਾ ਸਮੋਸਾ। ਆਹਾ ਉਧਰ ਬੜਾਈ ਸਾਹਿਬ ਵੀ ਬੈਠੇ ਨੇ। मलाई खैर भाग लगे ਕਿਹੜਾ ਪੰਨੋ ਪਾਂਡੇ तेरा प्यो पांडे ਜਿੱਡਾ ਸਲੋ ਪਾਂਡੇ ਜੰਜਾਂ ਕਈ ਲੰਘ ਜਾਣੀਆਂ ਅੱਗੇ। बकवास बात थी। वो कहता है जितना स्लो भांडा कई बारातें गुजर जाएंगी इस ਛੋਟਾ ਸਾਡਾ ਰਿਵਾਲਵਰ ਇਹਦਾ ਲਾਇਸੈਂਸ ਬਣਾ ਕੌਣ ਜਾਰੀ ਕਰਦਾ ਪੰਡਾ? ਪ੍ਰਧਾਨ ਸਾਹਿਬ ਸ਼ਿਕਾਵਾਨ। ਹਾਏ ਹਾਏ ਚਮੋਟਾ ਇੱਕ ਕਸੌਨ ਨਹੀਂ ਜਿਹਦਾ ਲਾਇਸੈਂਸ ਉਧਰੋਂ ਮਿਲਦਾ ਹੈ। ਮੈਂ ਕਿ ਗੱਲ ਸੁਣੋ ਫਿੱਕੀ ਜੁਗਤ ਪਰਹੇਜ਼ ਕਰਨਾ ਕਿਉਂ? ਲਾਇਸੈਂਸ ਕੈਂਸਲ ਵੀ ਕਰ ਦੇ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਇੱਧਰ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਜੋੜੀ ਵੀ ਬੈਠੀ ਹੈ ਵੀ ਕਬੀਨਾ 'ਚ। ये किसकी बात कर रहे हो? ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੋਵੇਂ ਮੀਆਂ ਭਾਈ। ये मियाँ साहब कहाँ से काबीना में आ गए? ਇਹ ਸਾਰੇ ਹੀ ਬੈਠੇ ਨੇ ਇਕੱਠੇ ਹੀ ਹੁੰਦੇ ਅਫਤਾਰ ਪਾਰਟੀ 'ਚ ਬੈਠੇ ਆ ਜਨਾਬ। अच्छा ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਵੇਲੇ ਕਵਾਲ ਪਾਰਟੀ ਅਫਤਾਰ ਪਾਰਟੀ ਦੋਵੇਂ ਭਰਾ ਜਦੋਂ ਇੱਕ ਇਫਤਾਰ 'ਚ ਨਹੀਂ ਨਾ ਹੁੰਦੇ ਜਨਾਬ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਨਾ ਫੋਕ ਗਾਉਂਦੇ ਨੇ। ਲਾਈ ਗਏ ਤੇ ਗਾਉਂਦੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਲਾ ਸੱਸੀਏ ਬੇਖਬਰੇ ਤੇਰਾ ਲੁਟਿਆ ਸ਼ਹਿਰ ਬੰਬੋਲ ਸੱਸੀਏ ਬੇਖਬਰੇ ਤੇਰਾ ਲੁੱਟਿਆ ਸ਼ਹਿਰ ਬੰਬੋਲ। ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਘਰ ਜਾ ਕੇ 3 ਘੰਟੇ ਹਸਾਇਆ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਕੁਛ ਲਾਓ, ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਵਾਲ ਲਵਾਏ ਤੈਨੂੰ ਵੀ ਲਵਾ ਦਿਆਂ। ਅਹਿਮਦ ਮੁਖਤਾਰ ਸਾਹਿਬ ਵੀ ਬੈਠੇ ਨੇ। ਅਰੇ ਮਸਤ ਮਸਤ ਆਦਮੀ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਬੀਨਾ 'ਚ ਯਬੜੀਆਂ ਮਾਰਨ ਨੂੰ ਰੱਖਿਆ ਹੈ। ਬਾਤ ਹੈ ਭਾਗ ਲੱਗੇ ਰਹਿਣਾ ਕਬੀਨਾ ਦਾ ਮਸਤ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਦੁਆ ਨਾਲ ਅਸੈਂਬਲੀ 'ਚ ਬੱਚੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਭਾਗ ਲੱਗੇ ਇਹਦਾ ਗੁੱਸਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਜੋ ਮੂੰਹ ਚ ਆਉਂਦਾ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਹਾਂ ਹੈ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਡਰੋਨ ਹਮਲਿਆਂ ਦੀ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਪਾਕਿस्तान को कोई नहीं। ਸਰ ਜੀ ਇਹ ਹਲਬ ਲੱਲਾ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ यार फजूल बात कर रहे हो, वजीर दिफा है वो, ਉਹ ਇਹ ਦਫਾ ਆਪਣਾ ਤੇ ਕਰ ਲਵੇ। तो फिर तुम अपने अल्फाज चेंज करो। मैं सर ये कहना चाहता हूँ कि वाकई हमारे पास ड्रोन बनाने की कोई मसाला जात नहीं है। ये ड्रोन टेक्नोलॉजी पाकिस्तान के पास काफी देर की है, असल चीज
خطرناک اور خوفناک جو ہے وہ ڈرون بذات خود نہیں ہے، یہ وہ میزائل ہے جو اس کے اندر لگتا ہے، جس کو ہیل فائر مسل کہتے ہیں، جنہوں چھاٹ دینے ہوتے جا وہ آپ کے پاس نہیں ہے، اور وہ تلاش کرتا ہے، وہ اس کو آپ ایک دفعہ جو پٹی پڑھا دیتے ہیں نا تو پھر وہ آپ کو پتال سے مزائل دے کان چ کہندے او بندہ مارنا تے انہوں لبن ٹر پیندا، یہ بندہ اندر وڑیا ہوے نا باہر بوئے کے بیٹھ کے انتظار کردا ہوندا، جدوں بندہ نکلدا انہوں وج کے پھر واپس ہوندا ہی ਉਹ ਜੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਮਜ਼ਾਇਲ ਹੈਗਾ ਹਕੀਮ ਉੱਤੇ ਬੰਦੇ ਸਾਰੇ ਰਸਤਿਆਂ ਦਾ ਪਤਾ ਇਹਨੂੰ ਯਾਰ ਉਤਲੇ ਓਏ ਇਹਨੂੰ ਉੱਤੇ ਨਾ ਬੰਨਣਾ ਕਿਉਂ ਜੀ ਇਹ ਜਿੱਡਾ ਪੁਰਾਣਾ ਇਹਨੇ ਰਾਹ ਜੀ ਪਾੜ ਜਾਣਾ ਇਹੋ ਜਿਹੇ ਚੀਨ ਚ ਫਸ ਜੇ ਉਹਨੇ ਨਾਲ ਲੈ ਜਾਣਾ ਅਹਿਮਦ ਮੁਖਤਾਰ ਸਾਹਿਬ ਕਬੀਨਾ ਚ ਬਾਅਦ ਚ ਆਏ ਨੇ ਅੱਛਾ ਪਹਿਲਾਂ ਮਹੱਲਿਆਂ 'ਚ ਨੰਬਰ ਦਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਸਨ پتہ ہے انہوں نے کسے ہرایا تھا؟ ਕਿਹਨੂੰ ਜੀ چودھری شجاعت کو ਚੌਧਰੀ ਸੁਜਾਤ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਤੇ ਨੇ ਭੰਡ ਮੰਗਣ ਗਏ ਨੇ ਚਮੋਟਾ ਫੜ ਕੇ ਭੰਡਾਂ ਕੋ 250 ਵਟ ਲਿਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੌਧਰੀ ਪਰਵੇਜ਼ ਲਾਈ ਦੇ ਅਸੀਂ ਗਏ ਆ ਮੰਗਣ ਦੋਵੇਂ ਭੰਡ ਚੌਧਰੀ ਨੂੰ ਇੰਨਾ ਸਾਇਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਸਾਨੂੰ ਕੁਛ ਲਾਓ ਸਾਡੀ ਕਮੀਜ਼ ਤੇ ਸਾਈਕਲ ਦਾ ਬਿੱਲਾ ਲਾਤਾ ਸ਼ੁਕਰ ਕਰ ਬਿੱਲਾ ਹੀ ਲਾਇਆ ਦੋ ਜੁਗਤਾ ਵੱਧ ਕਰਦਾ ਨਾ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਕੁੱਤਾ ਲਾ ਦੇਣਾ ਸੀ ਚੌਧਰੀ ਸੁਜਾਤ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ ਇਲੈਕਸ਼ਨ ਲੜਨ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਸਿੱਧਾ ਖਲੋਂਦਾ ਹੈ ਤੇ ਕੁੱਬੇ ਹੁੰਦੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਲਗਾ ਗਿੱਲੇ ਵੇੜੇ ਦੀ ਕੁੱਕੜ ਫਿਰਨ ਦੇ 2 ਸਾਲ ਹੋਰ ਠਹਿਰ ਜੋ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਛਾਵੇਂ ਬਹਿ ਕੇ ਪੜਿਆ ਕਰਨਾ ਹੈ فضول باتیں کر رہے ہو ਹਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਇਹਨੇ ਝੁਕਦੇ ਕਿਉਂ ਕਹਿੰਦਾ ਝੁਕੇ ਨੂੰ ਫੜ ਲੱਗਦਾ ਝੁਕੇ ਨੂੰ ਫੜ ਲੱਗਦਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰੰਟ ਲੱਗਣਾ ਹੈ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਨੇ 4 ਸਾਲ ਬਾਅਦ ਇੰਨੇ ਕੁੱਬੇ ਹੋ ਜਾਣਾ ਘਰ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਉੱਤੇ ਟੀਵੀ ਰੱਖ ਲੈਣਾ ਲੰਡਨ ਚ ਪੜ੍ਹਦੇ ਰਹੇ ਨੇ ਲੇਕਿਨ ਡਿਗਰੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਉੱਥੋਂ ਵੀ ਕਿਸੇ ਸਿਲਾਈ ਸੈਂਟਰ ਚੋਂ ਲਈ ਹੈ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਲక్ష్ਮੀ ਚੌਕ ਆਏ ਨੇ ਭੱਲੇ ਖਾਣ ਅੱਛਾ ਭੱਲੇ ਵਾਲਾ ਕਹਿੰਦਾ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਕੀ ਪਾਈਏ ਕਹਿੰਦਾ ਮਿੱਟੀ ਪਾ ਦਿਓ ਉਹਨਾਂ ਨੇ ਭੱਲਾ ਕੱਢ ਕੇ ਮਿੱਟੀ ਪਾ ਦਿੱਤੀ آج کے شو کا وقت ختم ہوا، آپ سے ملاقات ہوگی انشاءاللہ نیکسٹ ویک، اجازت دیجیے، اللہ حافظ و ناصر.